दुकान हमरा बाटे पसंद हो, खोल के देखाओ काहे राखेलू बंद हो। दोनों दुकान हमरा बाटे पसंद हो, खोल के देखाओ काहे राखेलू बंद हो। देबू तो कदम सामान पूरा धदम, देबू तो कदम सामान पूरा धदम, भाग तोहरो जाई देख जागी, अरे जागी। सुन अगला के 800 लागी, हमरा पछिला के 500 लागी। सुन अगला के 800 लागी, हमरा पछिला के 500 लागी। लेकिन म्यूजिक बाय संदीप यादव। छरल बा पेंट सब टूटल तहार गेट बा। अच्छा चाही तो बोलो ना तो दोसर के दे दे, रोटी ना कम हुई बना दोसर ले ले। अरे ढेर गम के बारे कर, मार्केट बनाउन तहार हाई फाई रेट बा। छरल बा पेंट सब टूटल तहार गेट बा। चाही तो बोलो ना तो दोसर के दे दे, रोटी ना कम हुई बना दोसर ले ले। ऐसे बोलबू त जाय हम भागी, अरे भागी। सुन अगला के 800 लागी, हमरा पछिला के 500 लागी। सुन अगला के 800 लागी, हमरा पछिला के 500 लागी। म्यूजिक बाय संदीप यादव। एमडी कलामू के दे दो एक बार हो, जिंदगी होई ना ताहार बेकार हो। सुना मछरी होना कि बाबू सरी जाई, जेली ही ओकर मन भरी जाई। का बुझलो? एमडी कलामू के दे दो एक बार हो, जिंदगी होई ना ताहार बेकार हो। मछरी होना कि बाबू सरी जाई, जेली ही ओकर मन भरी जाई। कहतारे आग पूरा लागी, अरे लागी। सुन अगला के 800 लागी, हमरा पछिला के 500 लागी। सुन अगला के 800 लागी।